नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहे रहिया आहियूं गोभी पटाटा। इहे मां चालीहे जे हिसाब सां ठाहे रही आहियां। इन में न मां थूम जो इस्तेमालु कंदमि न बसर जो, पर तॾहिं बि ॾाढी टेस्टी ठही हुई इहा भाॼी। त ठाहिणु शुरू था कयूं गोभी पटाटा। हिते मां तईअ में विझंदसि 2 खां 3 चमचा तेल ऐं तेल थधो ई आहे। मां गैस चालू न कई आहे। हाणे असां हिन में विझंदासीं 1/2 चमचो जीरो। हे जीरो जेको आहे उहो रोस्ट थियल आहे, सेके रखियो आहे मां। ऐं 1 अदरक जो टुकड़ो खयो आहे ऐं 2 सावा मिर्च जिनखे मां ईअं कुटे विधो आहे ऐं 10 खां 12 कड़ी पत्ता। इहे सभु असां तेल में विझी छॾींदासीं ऐं गैस चालू कंदासीं। असांखे तेल में मसाला भुञणा न आहिनि। हिते मां इहे 1/2 किलो गोभी खई आहे जिनखे मां हीअं पीसिस में कटियो आहे ऐं हिनखे मां 5 मिंटनि लाइ सिर्फ़ु गरम पाणीअ में बॉइल कयो हुयो। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो कि असां जेका आलू गोभी आहे उहा 40 जे हिसाब सां ठाहे रहिया आहियूं। हिकु तो सिर्फ़ु असां ईअं मिलाए छॾींदासीं ऐं हिते मां खया आहिनि 2 पटाटा जिनखे ईअं मां क्यूब्स में कटे रखियो आहे, उहे असां हिन में विझंदासीं। हूअं त असां गोभी खे चङी तरह फ्राई करे थोरो पोइ ई असां पटाटा ऐं ॿिया मसाला विझंदा आहियूं, पर हिते असां 40 जे हिसाब सां ठाहे रहिया आहियूं त भुञींदासीं हिन गोभीअ खे। ऐं हिते मां विधा आहिनि 2 खां 3 चमचा पीज़। इहे फ्रोज़न पीज़ आहिनि, उहे जल्दी ॻड़ी वेंदा आहिनि। ऐं हे मां 2 टमाटा खया आहिनि जिनखे मां ईअं सनो सनो करे कटे रखियो आहे, इहो बि असां हिन में विझंदासीं। गैस जेका आहे असां हिते स्लो ई रखी आहे, फास्ट न कई आहे, जीअं सुसट जो आवाज़ न अचे जीअं ईंदो आहे। लूणु विझंदासीं हिन में स्वाद जे अनुसार। 1 चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। साओ मिर्च बि मां विधो आहे, त ॻाढ़ा मिर्च तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो। 1/2 नंढो चमचो असां विझंदासीं हैड ऐं 1 वॾो चमचो असां हिन में विझंदासीं धाणा। सभु मसाला हिकु दफ़ो मिलाए छॾींदासीं असां। ठाहिण जो तरीक़ो साॻियो ई आहे, सिर्फ़ु असां हिते 40 जे हिसाब सां हिन में थूम न यूज़ कई आहे ऐं न ई हिनखे बसर विधो आहे ऐं न ई हिनखे वधीक भुञणो आहे तेल में। सभु मसाला मिली विया आहिनि। हाणे असां हिन में विझंदासीं 1 नंढो चमचो गरम मसालो। हिन वरी असां मिलाए छॾींदासीं। ऐं हाणे असां हिनखे ढकु ॾेई करे 10 खां 15 मिंट रखी छॾींदासीं जीअं पटाटो ऐं टमाटो सुठी तरह सिझी वञे। विच विच में असां ईअं घुमाईंदे रहंदासीं जीअं हेठि भाॼी लॻे बि न। हीअ मुंहिंजी नॉन स्टिक तई आहे त लॻण जो सुवालु कान्हे, पर जेकॾहिं तव्हां नॉर्मली एल्यूमिनियम वारी तईअ में कंहिंमें बि ठाहियो था त हिकु दफ़ो असां ईअं विच में घुमाए ॾिसंदासीं। पटाटो हिकदमि ॻड़ी वञे ऐं टमाटो बि सिझी वञे त सम्झी वञो इहा भाॼी असांजी तयारु आहे। ऐं लास्ट में असां हिते विझंदासीं साओ मसालो कटे करे। हिकु दफ़ो असां चङी तरह मिलाए छॾींदासीं ऐं तव्हां हिन में ॾिसंदा गोभी जो हिकु गुल तव्हांखे बराबरि ॾिसणु ईंदो। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राई करे ॾिसो हिन 40 में। कमेंट करे ज़रूरु ॿुधाइजो तव्हांखे हीअ कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं बाय।